खान करलो। हा। हा, बँकेम। बँके। KYC करे। तारा अंगूठा घसे। हा, तारो लागरो कोनी है। तारो लागरो कोनी है। मातेन घस, मातेन। मातेन घसनी है। हमारा ते तो दी तीन जणी अंगूठा काट लीधी। लागरो कोनी कर। खरी आगाऊ धंदो छ आती। हा। मातेन घस, मातेन घस तो भीतेन घस कला। आगाऊ धंदो छे काई? घस घस तो अंगूठा पर खाली बना लीधी। मळेनी रे। मळेनी, एकरा मळो। एकरा मळो छ। डबल मळेनी। डबल मळेनी। सोने सरीक जीवन छ। सोने सरीक जीवन छ। हा। दारू कई दिया मैं बोतल में रहती हूँ। शाबाश। ना हिलती हूँ। ना मैं डुलती हूँ। मगर क्या करूँ? अरे भाई वाह। कमजोर लोग मुझे पीते हैं। इसलिए मैं बदनाम हो रही हूँ कला। पेनार लोक काई पीते कोनी रे। पीते नी। बढ़िया चालू। हा, सावळे मस्त तुला माफ करा। बरोबर दात धोळे शब्द काय बोला? सावळेर दाणा नाही, सावळेर दाणा नाही। धोळे शब्द। 1000 करा काही नाही તમારા। अरे बापू। ए बापू, बोलो। Hello. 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 हा, आपण जमको बाबा। बढ़िया है। Hello. Hello, record बाबा एक दृश्य। कारण ईच पारधी समाजेप नाव। हा। ई छोरा सदारच काही कुसावून नाक्या। रोज बाय जना ती बाय वेगळा आहे, वेगळा वेगळा। हा, एक भी को कमी करणार। हा, देख, देख, मला प्रयत्न करून दे, बहुत शकच, शकच बदलू जाय। Hello, hello. Hello. हा, देखो राजू, हॅलो, बडकान देखो। हॅलो। हा, रे। करन केलो चुमा। आता तरी पहा। मळेनी। जन्म एक बार मळोच। पुन्हा मळेनी रे। कारण शेती आछे वागन चले जाओ। सोबत काही आयेनी। ए मनक्या। हा। शेती नानक्या वच के भाई। अरे वा। ई जन्म पुन्हा मळीये। हा। येर भरोसो छेनी। छेनी। कारण भाई ती भाई आचो रे चाय। सासू बोडी आची रही चाय। हा बोली। तांडेरो नायक आचो रही चाय। तांडेरो कारभारी आचो रही चाय। हा बोली। कोण कच मनक्या कंती माटी कंती बाई नाम बदलेनी। बदलच महाराज। काही आणि बदलच। फक्त मालक आचो चावच। माटी चाव माटी। जरूर बाईन नाम बदलच। बदलच। जरूर बाईरो अधिक। हा, बच। बाईन मान मळच। बरंच महाराज। पण गाडीरो ड्रायव्हर आचो चावच, टाली बरोबर आवच। आवच। हेडे परेरो ड्रायव्हर बरोबर चावच। हा। पण ये हेड नालीम घालते ते 3 वाजता पिले। हा। तो टाली काही करी? काही करे महाराज। टाली काही न, जतेन जाई सोते ना उचू बापू। हा। हेड खराब है वो, लोक टाली रकाडच काही। रकाडे। टाली दी एक वर्ष वाट देखच। वा वा। काही नाही होणार, आपलो हेड एरी खराब है को पीपी। हा। तेरी वेगो करे हेड आचे रो। बरोबर। हा। तमेन वाटरू हमार टाली भरोसे छा, हा, टाली तमार भरोसे छेच नी आव। छे नी, छे। आंगेरी बाई मनक्या दिटो मा। हा। आणि 1.5 वर्षेनी दारू पिये वाळो लोक आपण करे कोनी मामा। हा, हा। दरवाजे मांग बंद वेगो, कॅन्सल वेगो। काही बात। एटी आई नाती। को काय? कॅन्सल वेगो। हा। खूप बरका देते आंगेड्या लोक। बरका देते। शिला! हा, हा। खाट नाक्यू। मार नाक्यू। घर सळगा नाक्यू। हेटाडो फूक नाकूचू। अब हानू चालूच काही? छे नी। कॅन्सल वेगो। बंद। काम कॅन्सल वेगो। काही बात। टीव्ही आई नाती। हा। आप काही जोरेन बरका है। बरका है। शिला! ओ। बाई कच घरे बाजू, घरे बाजू। छोरी, टीव्ही रो आवाज बढा, टीव्ही रो आवाज बढा, पंखे बाजू, पंखे बाजू, टीव्ही रो आवाज बढा, टीव्ही रो आवाज बढा बेटा। एकला पंखे काही लेल दी। लेल। छो बुकिंग 9 गिलास दारू उतार नाकच। बस। घर नीट लाग जाव छे। हा। पूरो कूलर वर सामू फेरलस। फेरलस। पूरे चिलटायेर सामू करदस। करदस। आणि परबाती उठन कची, शिला आपणे घर काही राहते, तू काही जागली को तू काही। हा। खागी नी 1 किलो बोटी, हारो गार वांदर। चक खागी। काही करू छी तू? काय छे? बांधे को बाबा पर खाणो। हा। आणि मग खरीच वात कॅन्सल करू छू। खरवा। अच्छा? हावनी। ए ताती वातच छे। ताती। वो पुस्तके माहित कोण तो मरे राजा साकी। हावनी। काही करू छू? वा वा। 40 वर्ष पोथी वाचू छू म। वाचो। पागल वेगोस मार मातो। पागल, पागल। वेने नाही वेगो छू आत्मा। वेनो वेन फररोस। आज हमारच पोथी हमेन सररी कोनी। सररी कोनी। तो लोकुर पोथी काही वाचा। हा बा। बरोबर छे। का केरो छू मा? लार दिटो मा, वो कालेर माई दिटो मा। वा। लोकुम एको बार। रा, रा। संघर्ष रा। हावनी। 30 रुपया महाराज भजन बोला। बोला, बोला। पण वो 30 रुपया घर ले जाऊं करन वाट। वाट, मर्यादेर पिसा। काही मामा, हा। एके राते 15-15 हजार रुपया पड रही ना। हा, पण तरी काय? पिसा हमेन पुररे कोनी, का पुररे कोनी नानी? हा। ये देवाला काही आछेच काही हमने। छेनी। खरोखर साहेब। हा। वो देख दारू निशाम एक एक 500-500 हजार छोड दस। छोड दस। पण बाई मनक्या कुकस। हा। येरो तो सत्यानाश विये तो ये पण लेवाळे रोई पी। चिल करी रोई ढोल के वाले तो बस खूब अच्छी। हा। हानू सराप दचो। हा। हाव राजू, ये पिसा पुरे का कोनी हमेन? काय? ये मेन कारण ई छ। हा। आज एके साहेबेन 1 लाख रुपया पगार छ। छ, छ, छ। तरी वर कधी 500 रुपया देईनी वो। हा। अतरा साहेब मस्तीम चूर छे। वा, वा। कान रे नाकलो महाराजेन 1001 रुपया। हा। असो साहेब छ बा। छ, छ, छ। काही कमी पडे वाळो। काही कमी। शिवा तीन-चार लोक बरकारे थंडी। हा। एलो माणसा मध्ये 1000 रुपया कमी। वा, वा, वा। असो जागे मोठे मनक्याच काही। छे। फक्त अभी गिलास पडोच। पडो। अभी गिलास इथे एक माटी पाणी पी लिदोच। हा। दुसरो पियोच काय हानू? पिये। वन काही करिये? धोये। धोये। हा। पण एकच आज दकान छ। छ। 100 मनक्या हकालच होती। हा। वन धोयेच नाही। धोये। दारू जागा धोच काही वन। धोये। निर्मल करच काही। धो। बस। आणि पेनार डोकरा हानू गिलास वटावा। वटावा। गड गड पीलं। पीलं। पण आबेरेन गिलास हानू उपडेन दारूवालेन। हा, हा। आबेर वटावच कु। कु काय? हानू करच देख मार समोर। हा। जसं काही गु खालतो लिये। कसे दिवस आता वेळा? काय? काही खरंच काहीच बा। हा, काही आडरोच। काही आडरोच बाबा। काही अर्जंट छू? काही अर्जंट होती। ठीक। हा? हा। काही बंच काही अत्री टोचन वाता बोलू छु नायक बापू, हा। तरी मारो समाज सदरो कोनी करन आखीम पाणी आव। वा, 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 वा। मारो समाज कधीतरी सदरीचे आहे। ये सर्व कनवलाच। मग हमेन काही लेवा देना झासो बोले। हा, नाही। का आज दीप बालबचारेन बाई वनवास मालक जीवतो रेर बाद। हा, नाही। काही कधीची। वा। कधी कधी पिलेन तांडेम छन बाई साठा तोडा तरी भरोसे। हा, नाही। येर पिसा बाई फेडच। फेडच। दी बालबच्चा बारीक बारीक लेन, आवडी कावडी छोरी मोली बांधच। बांधच। ती सांड्या तांडेम फरच। हा म्हणे। अरे अंधारेम ले जान मारणू कुचू। हा। थंडो पाणी नाकन। काही करो छो। आज आवडा कावडा बालबच्चा लेन माऊली, वनवास। रात मना मोरी बतावच। हा म्हणे। आणि सातार पिसा पर दारू पीची, मस्ती करीची। बाईन मारीची। हा। कतेक ताण मारीची। वा रे वा। ध्यान रेणू आते ती अंग। हा। हा। आप डोकराऊ नाही केर छ, जवानीन बी केर छ। एकना तांडरी मरगिनी। वा, वा, वा। वनवास तमेम जन्मेरो, डामरा फुट जाय, धोती कोन धो कोई। वा, वा, वा। ध्यान रे दीजो। हा। बकम, बकम खजाते हिंड सानू। वा, वा, वा। मेळ लागरो कोनी, ध्यान रो, अत्रा टोचन बोलू लागत राजू। हा, बरोबर। तरी घम फुटेनी हमेन। हा, हा। ऊ तो लक्ष्मी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, ऊ एक घरे शोभा छ। हा, म्हणे। ऊ बाई तो एक घरे शान छ। हा, म्हणे। तरी वन किची काटना क्यों? हा। मारना क्यों? मारना। बाळना क्यों? हा। कतेक ताणू रे। वा, वा, वा। बहुत तेज रे ते, देख ना डोळा। म्हणून कनवला येत असे। म्हणून कनवला येत असे। येत असे। वा रे वा। कन एक छोरी गाना काढी ती। हा वा। हे दारू बदले मा। वा रे वा। कुणसो गाना काढी ती? कुणसो रे? दारू मत पी रे मारो दारू मत पी रे मारो बाप। मरगी मा शरमेती। तारे सारू कुंवारी रेगी। रे बापू तारे करमेती। असे एक एक बाप छ छ, छ। की जन्म भर अक्कल आई कोनी रे राजू। हा बा। ऊ बेटी शेवट शेवट बापेर गोळो पकडन रोई रे बा। हा बा। आप तरी मानजो। मान रे बा। अरे बा। आओ। तार दात पडगे रे। पडगे बा। अरे तार कान बेरे वेगे रे। वेगे रे। ए बा। बामण मन देखे ना आज पण तार धाकेती मार सगाई वेरी कोनी छ रे। हा, हा, हा। तरी असे एक एक हरामी बाप छ नायक। वा, वा, वा। काही कलरो कोनी छ। कलरो। खरं? हा, वा। का केरो छु म चाल दिया जन देख मेरा टोळा। म्हणून कनवला येत असे। म्हणून कनवला येत असे। कारण आते ती आगे एकच काम करो। हा। घर साधा बांधो। बांधो। पिसा जरा कमी कमाओ। कमी। कपडा साधा पेरो। बरोबर। जरा दारू कमी पियो। हा। रोटी जरा कमी खाओ। कमी। पण बालबच्चान वळण आछे दो। वळण आछे दो, शिकलेली आई। घरादाराला पुढे नाही। हा, सर्विस वाले घरे देखनी बोलणो। हा। पण बोलणो कतरा नरमो रच। नरमो का। बरोबर साहेब आप 5 वाजता ड्युटी परती घर आलो। आज। साहेबांना फोन लगाव। 4 वाजता। बोलणो। हाव नी। कतरा सुते। कुलो। का कोनी वंदुर घरेम संस्कार। हा। का कोनी वंदुर बालबच्चा इंजिनियर, डॉक्टर, कुलासन अधिकारी व। बनच। वंदुर संस्कार। हा। वंदुर बाई म्हणते, हल्ला तीच फोन लगाव। लगा। हॅलो। हा, साहेब, आप 5 वाजता आवच। आवच। साहेबांना 4 वाजता कॉल करच। कॉल करच। कन बेटी जे नाटाय दे। कन बेटी जे नाटाय दे। कुलो, कच बोलत साहेब? काय बोलत? हा। Hello. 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 कथे छो तम? कनासी कार्याचो प्रस्तम? आज काई लागाचो प्रस्तम? काई मला आज हम? हनु के काई साहेब खायला लागायचं काई कम? साहेबे दात बुमलान साहेब बम। केती? बोलेती। अन ऊच मोबाईल ये डोकरी याडी हातेम पडे। भगवान, वदन ढोलकी वाला दादी हनुज मोबाईलेम बोली। हा। एकनाथ खेकारी पिकळेम बेडका घाल दिनी। 1750 लागे मोबाईल धराय। समज काई बेन? काई समज? करन केरो छु म। खर बात छ कोनी नानी आभी? खर बात छ। हा, डोकरी मोबाईल बोलणू भा। हा। बोले बदल शिक्षा। छेनी। पण कळतो तो मोबाईल रकाडो याडी हो। हाव नी। न कळतो तो। आगाऊ व्यर्थच मार। आगाऊ व्यर्थच कोनी। आंगेर हप्ता मार दादी मन मरा ना किती। तू काई रे? बाप बात मत काढ। काई बात रे? मार दादी की फुकली टाकला फुकली बोल। हाडा, हाडा। काई नको तो? अरे काय? भजन चालू, भजन, भजन। ये तांडे कधी करा पण भजन ना। महाराज, ये तांडे मनक्या कमी, कधी कधी ज्यादा 5 वाजता जावं घ्या। हा? इमानदारीती। पण ये जंगली एरिया छ नी? हा। वसा समाज। हा। आंगेर हप्ता में हनु जो घामार मत मारा। वो काई? मारो मत जाय तो। का केरो छु म? संगत आचर किदे तो मनक्या देव बणच। संगत करना भले की तो बढ़त बढ़त बढ़ जाय। अरे संगत करना नीच की तो हा, दोनों बात। घटत घटत आय। वा, वा। चिवडे बाई, संगत जर आज मळगी, तो ये लोखंडेर सोनो बणेन। वेळ लागेनी रे भिया। वेळ लागेनी। हा बा। पण संगत वस करला मनक्या, वा रे वा। ई जीवन बार बार मळेनी रे। छेनी। पछ ये सारू संगत कस करू लागच। कस रे? हा? नाशिवंत देह जाणार सकळ। वा, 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 वा। आयुष्य खातो काळ। सावधान। ए मनक्या, तोन वाटरे म जीवतो छु। हा बा। म आज हवेलीम बेटो छु। मार खिसेम 3 लाख रुपया छ। वा, वा, वा। पण काळ कना गल्लीये? भरोसो छेनी। गलगो काळ। हा बा। आज 12 दिन वेगे याडी बापेन। हा बा। कोनी का? बरोबर। घरदार छोडा गो फुलानी सदा। घरदार छोडा गो फुलानी सदा। वा, वा। लाडली बेटी रे बाबा रे। हे बाबा हार जाय बाबू रे, बाबू रे। घरदार छोडगो। मुलाडी सेल पाडगो। मारो बापू रे पकेरू नाही। पडगो तू। मारो बापू रे। परिवार छोडगो तू। आज जे पर बीता छ। वन कळच महाराज। जे काळजो फाट मेलो छ। वन कळच रे भिया। जे वेला पड मेले छ। वन मालम छ। जेन शाट लाग मेलो छ। वन करंट मालम छ। जेन विचू काट मेलो छ। वन विष मालम छ। वन विष मालम छ। बरोबर। कारण का केरो छु म? अरे भिया। लाडली बेटी रो। चांदी, सोनो, हीरा, मोती, धन दौलत, मारी हवेली। से मळ जावच। से मळ जाय आबा। वा, वा, वा। पण चले गे जको याडीन बाप मळच काई मामा? मळेनी रे भिया। मळेनी। वा, वा, वा। धोंडे तो लाभच काई आबा? लाभेनी। पण ये सेती मोटो दुःख बेटीन छ। बेटी कतरी छ बापू? दी बेटी। छोरा? चार। चार। कारण दोई भेना। हा बा। याडीन न बापेन देखन आखीर माई आसूर धार छ रे। आसूर धार छ। वा, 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 वा। लाड करायो, प्रेम। कारण का केरो छु म, स्वामी तिन्ही जगाचा। आई बापा बिना भिकारी। अरे याडी बापेर सेवाच करन वाट लगा दो रे। वा, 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 वा। बस वन लाडच पुरान वाट लगा दो रे। हा। काहीच मागेनी वो। काहीच मागेनी रे। काहीच चावच वंदू ना। काहीच आहे। काहीच चायनी। वा रे वा। पण चारी भाईन केर समज आबा। हा बा। कोनी का? वा रे वा। फक्त दी भेना। हा बा। टक टक देखरी। देखरी छ। देखरी छ रे बा। 12 दनेती। वोर नाम बाप छ। वा, वा, वा। बाप केवाळ तो खूप छ। हावनी। खांदे बटायेवाळ छेनी महाराज। याडी केवाळी तो खूप छ। पण दूध परायेवाळ। पण छातीन लगान दूध परायेवाळ याडी आज छेनी। छेनी रे। वा, वा, वा। कारण हा। काळजो फाटच, छाती दाटच। केवू वाटच ढेर। वा, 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 वा। पण एक एक आवच। हा, एक एक जावच। एक एक जावच, सारं गाव मामाच। कोणी नाही कामाच। याडी याडीच वच। बाप बापच रच रे भिया। बाप बापच वच। अरे बाबा। बरोबर छ। बरोबर। याडी कना ध्यान आवच? हा, नानकी ठोकर लागी तो। याडी मरगोय करन कीची। हा। मोटो धामणा दकाय तो बापू। मोटो नाग दकाय। बापू मरगो। अरे बाप रे करन कच। हा। ठोकर लागी तो याडी करन कच। हा। मोटो नाग दकाय। बाप कच। अरे बाप रे, छातीन हात लगान कच। हा। वो तो बाप ध्यान आवच। बरोबर। संकटेन टाळेवाळो बाप। संकटेन टाळेवाळो बाप छ। बाप छ, याडी दिवाळीन वजालो दच। वजालो दच, पण बाप समय नाही तपच। बाप समय नाही तपच। वा, वा, वा। आज आयवाली आवलादेन। हा बा। ई अतरी अकल कोनी रेगी छ। छेनी। याडी बाप काई छ। काई चीज छ बा। याडी बाप। काई चीज छ। काई चीज छ बा। हावनी। हमार सारू काई कीदेच। वा, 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 वा। अरे, हा। वो याडी तमार सारू काई न कीदी बी। हावनी। वो कतराक नवेला भोगी बी। वर वन माला। आज चार बेटान जन्म देवाळी याडी। माता माऊली। आज ती बेटान जन्म दिनी, छो बाल बच्चान खूप पोसी बी। वा, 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 वा। वो दन काई हुयो? हा बा। झिरमिरा, झिरमिरा चालती। वो याडी। हा। झिरमिर झिरमिर चालती ती झडी। वा, वा, वा। अरे छाती पर लेतानी तोन रमाडी। तोन रमाडी छ। अरे वो हेट सुती। तोन पेटेम सवारी। पेटेम सवारी छ रे। वो दन ध्यान कर। वो दन ध्यान कर। वा, वा, वा। वो याडी बाप आज दोई मांडवामा। छेनी रे भिया। छेनी, डोंगर बळ सारी जग देखच। बळ आत्मा कुण देख रे राम। निकळो दन रोज ढळच। आसू आखीर कना टळ रे राम। आवो लाडली बेटीन याडी बाप कत मळच? मळेनी महाराज। मळेवाळ छेनी रे। छेनी, छेनी। कारण का केरो छू म? हा बा। अभाग किसी को मिलते हैं। किस्मत वाले को। लेकिन सेवा करते नहीं। सेवा करते नहीं। वाह। आज कधी कधी देखू छू म। हा। एक एक हजार मास्तर छ। छ, छ। एक एक डॉक्टर छ। हा। एक एक इंजिनियर छ। एक एक क्लासर अधिकारी छ। वाह। अन वंदूर रूमे बोलूर याडी बाप जावच। हा। कतरा दन दखावच याडी बाप? 1.5 दन। 2 दन तो 3 दन खूप वेगे। अन वो चले जावच। हा। का बोडी टके देनी। हावनी। अन झोरिया लेन बस स्टँड चले गई की वो सोबतन असे खोली रूमे उकदी वर कन आव जाव। कन कन आव। का ग सुनीता? तुझे सासू ससरे आलते माय काऊन गेले? कालच आलते माय काऊन गेले ग? आज दोन दिवस राहिले माय ते घरी गेले। घरी गेले माय। जर सुनीता की। सुनीता की। ते खेड्यातले लोक आहे माय, त्याला सिटीमध्ये गमत नाही। पण हानू की कोनी? त्याचं न माझं जमत नाही। छ काई रेगोच काय? काई छे। काई छेनी। हा। पण ये परिवारेने याडी बाप वा, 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 वा। आ सुंदर असो समाज किदे। वा, वा, वा। पण हा बा। काई वेगोच? काई रा? आप वेगो कसो? कसो? लाडली बेटी। अतरा प्रेम याडी बापेरो छ। छ, छ, छ। अतरा लाड जगेर माई। याडी आणि बाप पुराव महाराज। याडी पुराव असो कोईच पुराई। हा। है? लबाड वात छे। छे। बाप के तो हानू हानू करून भारो बांधू काई करेस नी। हा। काई करतो आज बापे? बारीक बारीक छचार से बाई बन क्या पर माटीन काई करतो आज कोई? हा, हा। नी मामा, काईच करतो आई नी। वा, वा। मलगी तो ठीक। हा। तो काई करतो? हा ना। एके बाल बच्चा दन काढलच याडी। काढच, काढच। ई ताकद मारी याडी। हा ना। एके बाल बच्चा। दन काढलच। अंगार लगा दो जवानी। बरोबर। राख लगा नाकच। हा। आज देख रो मग 70 वर्षे डोकरा डोकरी मर जाय। बाबा, बाबा। आणि वर सोबती वन भेटे नाय। आहे। दळते सुरू आहे। सुरू आहे। जणू की म्हणजे रोमत रे। काय ना बरे? अरे काय, का रो रोची बे? काय ना? अरे मन रोण याडी भला। हा, हा। रोमत। रोमत, काय ना? वेतो कुछ काय तू? हा। मग सुनिये। मग हो। हा, रोमत। माझा समोर देखा। हा। हा। काय, काठी माशी करीची? ये वही सोबत काय? सोबत काय? बस, सचार याडी के न किये ओर सारू लावू के रोचू। हा। आणि काय निदान माणूस काय असे डोकरा? वाट के रोचू नाही का? आजी धोती धराईच कोनी वे काही 90 वर्षे। हा, कतरी धोती पडी वे? कतरी धोती धोचो आजी? काई छे। ऋषी मुनी जपी तपी टेकडा धासगेनी वाते सर। आकार के महाराज। तरी तम धोती धरायला ना सो काही। हा। खागी बात होती तो। कतरी माया खराब छे। भयानक। कतरी विचार खराब छे। हमने काही नासरी नाली बात कर। डोकरी यंत्र पर आसरी छे। खरंच बात केरो छू याडी मग। काही धोती मग खोट केरो छू काही। आणि आता मी जे डोकरा उनको, हा। आता मी नको। हा। डोकरा ही जरा जागे परो। बरोबर। नखरा करो मार। हा, डोकरी। बाटू चार बोनी छे हमारी। आतरी भली पोती छे। काय छे? आतरा भले पोत छे। डोकरी। 2 महिना तमार बढिया चालस। बस। बस तमार सुधरे साम कोई देखे। कोई देखे। ए डोकरा। है। ओवडी, ओवडी। ओवडी, ओवडी। बरा मुडो धो। हा। बेडका फेकी छी नाली गंदाली। हा। ओवडी। हा। कोई छे। डोकरी छे चालच। डोकरी छे तरी शान छे। बस। बस। डोकरी मस्त रखाते जा। हा। हा, अतरा को खायला लागू, दोई जणा खाय रो। दोई जणा, तम दीदी जोड़ी खाओ, डोकरी धापड़ करा। दीदी एकर वावर तमार नामी रखा दे रो डोकरा। हा, ठाणे मध्ये यो। हा, तमार पासबुक है, थोड़से पैसा रह दो। हा। पूरे पासबुक को नामी मत करो। हा। कारण केरो छू मा। महाराज। जे डोकरार पासबुक पिसा छे। इनाम का महाराज, पिसा दे। काय नाम छे बापू? उत्तम अमरू जाधव। हा, उत्तम अमरू जाधव। हा, राहणार सेनार। इंदूर सामुती 21 रुपया। 21 रुपया बोले, धन्यवाद। और साथों साथ उत्तम चपला जाधव अमरपुर 21 रुपया, किशन लोबा राठोड 21 रुपया, सकाराम धर्मा राठोड 21 रुपया, आरती सकाराम राठोड 21 रुपया, संकेत सकाराम। गावाचा विकास करणारा असावा। असावा। पण आपली दारू पाजून लोकांचा सत्यानाश करणारा नसावा। नसावा। शिवा अमरू जाधव, रेवा सेनार, ये मार काका सामुती 51 रुपया बोले, धन्यवाद। धन्यवाद। चालू। शाबास। हे कधीतरी तार पुण्य छे। देख, छातीन हात लगा। वा, वा। देख, ई घरचं कसं? हा, मार वडील येतो जरा सुनने झिरो बजेट येतो। हा, देख, आज खरा घर बांधली तो। महाराज सवारे मत जा। आंगळी ती। तू बांधो, लुकी दो, पण कवाड तूच लगाओ। ती कलप लगाओ, पण हमें मत ले जाओ। हम तार सचार आज एकदम सवारे। कारण मन देशे सारू भले भला जाय। मन देशे सारू भली मर जाय। तर आखी माई आसू मत आय। अरे आज देशेर बॉर्डर पर्यंत 10 लोक मर गेले राजू। हाव। और याडी बापेन काही वाटलं होई। हाव नी महाराज। 10 लोक मरे, एकंदी कोनी। कारण ऊपर भजन आबाल मन ध्यान आहे, मन देशे सारू भली मर जाय। वा, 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 वा। पण तार आखी माई आसू मत। आसू मत आय। का केरो छू मा? का भिया? असे रेणू जगे माई।